राम राम सारे भाइयां ने, मैं थारा भाई मनीष हरियाणवी। आज दिन की शुरुआत कर दी थी भाई बाजरे की रोटी और गाजर के रायते के साथ। मैंने रोटी खा के देखा तो भाई आज गाजर सूख दे, गाजर खिंडा रखी थी। आज पता लग्या गाजर पाक बण्या भाई घर में, मजा आ गया जमा। इतना घर के गाजर कसे थे भाई, इतना मैंने भी मजे मजे में दूध धर दिया चूल्हे के ऊपर। नूंगा अपनी चाची लाग रही थी रोटी बनाने, उबलते दूध में ताई ने गेर दी थी भाई गाजर। भाई इतना गाजर पाक बने था, इतना मैंने सोची फिर मखा अपने मोटरसाइकिल ठा के ना एक बार दुकान कानी जा आऊँ। फिर मोटरसाइकिल ठा के चल पड़े थे आपां दुकान कानी। फिर आपां पहुँच गए भाई दुकान पे। दुकान पे जाके देखा तो आपां ने भाई आ रहे थे ब्रेड लेन, आपां ने इनते ब्रेड हैंड ओवर कर दिए थे। ठा के मोटरसाइकिल चल दिए थे भाई खेत कानी। खेत में जाके देखा तो भाई कुदरू आ रहे थे, कुदरू आपां ने रोटी राटी गेर दी। यो अपना खेत में है भाई घेर, यो खड़े अपना ट्रैक्टर, जॉन डियर अपने जान। ठा के ट्रैक्टर चल पड़े थे भाई चौक कानी, चौक पर तै लेना था भाई खल बांड। काद्यान की दुकान पे गए थे भाई खल बांड लेन। या है अपने भाई काद्यान की दुकान, एर चौक पे पुराने साइड है या दुकान। आपां चले गए थे भीतर गोदाम में। गोदाम में जाके फुल स्टॉक आ रहा था, जो कुछ चाहिए भाई धोरै सब सौदा है, खल बांड, चना चूरी सब कुछ मिलेगा। जो जो सामान आपां ने चाहिए था फिर आपां ने करवा दिया लोड। इतने ही भाई करे था लोड, जो जो सामान चाहिए था आपां ने सारा लोड करवा दिया था। फिर उसके बाद आपां ने इतने कर दी थी पेमेंट, लोड करवा के देखा तो भाई सारा कट्टा कट्टी सेट करवा दिए थे भाई ने। ठा के ट्रैक्टर चल पड़्या मैं फिर खेत में। खेत में जाके देखा तो बरसम भी कटी पड़ी थी, बरसम लोड करके ना फिर आपां घर कानी चल पड़े थे। उसके बाद जाना था दुकान पे, दुकान पे जाने रास्ते में मिल गया यो भाई, वो भी मिला मैंने बिठा ले, फिर मैंने भी भाई मोटरसाइकिल बिठा लिया। फिर कुछ मजाक करने लग गए, मजाक के चक्कर में बोल्या ही नहीं भाई। दुकान पे पहुंच के देखा तो यो ब्रेडा का ऑर्डर आया था, इन भाइयां ने ब्रेडा की तैयारी कर रखी थी। यो बेसन बासन घोलने लग रहा था, बेसन घोल के भी भाई अपने ब्रेडा की पिट्ठी पट्ठी ब्रेडा में भरने लग रहा था। फिर इन भाई ने चालू कर दिए ब्रेड निकालने। इस भाई ने फिर एक एक ब्रेड करके सारे ब्रेड काट दिए थे। ब्रेड काटे पीछे फिर सामने हलवाई के लग गई थी ठंड, फिर हलवाई लिया बनवाया के नहीं सूप, फिर सारे ने बैठ के अपना थोड़ा थोड़ा पिया। उसके बाद एक भाई का फोन आ गया, उन्होंने बोला मैं भी दुकान पर आने लग रहा हूँ। फिर उन्होंने बर्गर का ऑर्डर दे दिया, बर्गर का ऑर्डर दे के ने इतने में बर्गर लेके आया तो देखा यू भाई पूरी खूब चल रहा था, आग बालन लग रहा था, नूंगे अरे पर अंदर लाकड़ी चुग के ल्यान लग रहा था। बहुत खुश हो रहा था यू भाई, मेरे के मिल गए ना भी। आग बाल का हाथ सेक लिए, फिर बर्गर भी भटका दिए। बर्गर भटकाया के ना फिर आपां ने कर दी थी दुकान बढ़ाने की तैयारी। दुकान दुकान बढ़ाया के ना ये भाई घर छोड़ने चले गए थे। उसके साथ राम राम, टाटा, बाय बाय।